अरे बाबा सुनो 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 है सुनो। अरे प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम, बैठो बैठो। बोली। कहाँ से आओ तुम? अभी बारह से बारह नौकरी पर से बड़ा का? हाँ अभी तो हम नौकरिए पर से आके अभी घरे कहाँ रास्ते में जाते हैं तले रुआ बुला देनी। सुनाई का समाचार? बहुत बढ़िया समाचार बा। हम्म। आपन सब समाचार सुनाओ। हमार एकदम चकचक कटत। अब नौकरी हो गई, अब का दिक्कत बा? पैसा सरकार देते बिया, खाना पीना चलता, कोनो दिक्कत नहीं है एकदम। हम्म। तो एगो बात बताओ पूछे। कि नौकरिया ना भई रहे ओकरा पहले अलग कुछ बात याद बा? ए महाराज अब भुलाइल थोड़े बानी हम सब, अच्छा। सब कुछ याद बा। सेंटरिंग में खड़े तो कैसे कैसे तार नौकरी भइल? हाँ वो तो सब हमारा याद बढ़ले बा। अच्छा। हाँ सेंटरिंग करत रहनी, पढ़ाई में मन ना लागे, मट्टी कनी तो चल गनी। ओकरा बाद भइल का कि भैया गइले, अच्छा। कहले कि बबुआ चले गो बहाली आइल बा। हम गनी भैया हमारे जानते बड़ा पढ़े लिखे में मन लागेला ना, हमारा फॉर्म उर्म भरे आई ना। कहले अरे हम सब भर देब, तू चल तो तू खाली दौड़ दीह। अच्छा। बात का करे के बा उनकर बात मननी हम नहीं अइला के बाद फॉर्म उर्म सब उहे भरले। हम दौड़ निकलनी आ ओकरा बाद नौकरी लाग गई। ओकरा बाद सब मेडिकल ले जाके करैले, हमरा के ट्रेनिंग में ले जाके छोड़ले। अच्छा ना नौकरी लाग गई, कोनो दिक्कत नहीं के, सब हमरा याद बा। तो सब याद बा? मैंने इतना बात याद बा। हाँ आई याद ना पड़ल कि बीमार पड़ गए तो उनके लगे 2-4 हजार भेज दी कि दवा इलाज हो, तो गाँव के लोग चंदा लगा के इलाज करावल हो। बे तो हम जान बुझ के छोड़ ले बानी, मोटिएले बानी। मोटियल? हाँ का करी, नौकरी लगा देले तू कमा थैले नहीं खन। अब एगो कमाई से दूगो घर केगो चली? हमरो बाल बच्चा बा, उनकरो बाल बच्चा सियान होता। 20 साल कहता नहीं कि तू कमाए जा कमाए जा कमाए जा, ध्यान नहीं खन देत। हमू आपके पास छोड़ दिल नहीं हो। अच्छा ठीक बा। हाँ कि जा कहिया सीखियन, वही से साजे खातिर हम छोड़ लेनी हो। अच्छा साझे खातिर छोड़ आ साजते में उनकर चिता जल गई रही तब का हो? तो एकदम खत्म आदमी मर। एगो काम करो, तू हमारा लग से जा। तब तार देखेंगे तब तुम मुगले आदमी बारो, इज्जत नहीं खो। काय के अभी सेंटरिंग में फिर एक ठोकर रही तो पटरा में, वही भाई के देन है क्या भाई बर्दी चमक दे पर। और वो भाई के गांव के लोग टोला लगे चंदा लगा के ये इलाज करा होता। खिसिया गए निका बाबा का किसी आगे पिछला दिन कहता कि हमरा सब याद है, कुछो याद नहीं, कब अगला दिन याद बा। अब काम कर जा आवे के होखे नु ए पर हमरा द्वार पर मत होई। जो आदमी भाई के ना भइल इतना कह के आदमी हो, मुर्दा आदमी बा।